भाई हमार आज रउआ सबके ले चलतानी कलश यात्रा में जौन ग्राम जोगापुर कोठी बड़हरिया विधानसभा में हम पड़ेला और राम जानकी मंदिर के जौन स्थान बा उहमे से कलश यात्रा निकलल रहला। और रउआ सब देख सकतानी कितना सज धज के इ जुलूस निकलल बाटे और पूरा वहाँ पे पूरा खुशी के माहौल रहला। रउआ सब देख सकतानी महायज्ञ होता जौन 10 तारीख से लेके 14 तारीख के बीच में होई। तो रउआ सब जाई इ यज्ञ में और अपन जिंदगी के सफल बनाई। और वहाँ पे बहुत भव्य तरीका से जौन भी रउआ सब जाए तो देखे के मिली। और झुलुआ से लेके वहाँ के लोग बहुत अच्छा बाटे, जगह पर पानी से लेके सब कुछ के व्यवस्था बा। लड़का लोग में तो बहुत बड़ा उमंग रहला। और जहाँ से कलश यात्रा रहला वहाँ जाके पानी भरैला के बाद कलशा में लड़का लड़की जितना बड़ा लोग भर के और जहाँ मंदिर बाटे मंदिर के लगे जाके और ये संपन्न भइल बाटे। और वो सब देख सकतानी कि कितना भीड़ हुआ बाटे। और वो सब जाई एक बार जरूर वहाँ पर दर्शन कर।